के सासू तू अर के मरकै, के मरकावै कुल्ला, धरूंगी न्यारा धर दे चूल्हा री। के सासू तू अटकै मटकै, के मटकावै कुल्ला री, मत जब उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा री। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी सासू पाणी न जा, बहू दौड़े खा। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। जब सासू पाणी न जा, बहू खा। गा ल्यो, इब क्या तो छोड़ दिया। हो गया पूरा। क्यूं सासू तू अर के मरकै, क्यूं मरकावै कुल्ला री। क्यूं सासू तू उतरूंगी न्यारा धर दे चूल्हा री। तू अर के मरकै, के मरकावै बेली री। के सासू तू मरकै, के मरकावै बेली री। गाड़ी में तै जब उतरूं म्हारी न्यारी चिण दे हेली री। गाड़ी में तै जब उतरूं म्हारी न्यारी हेली री। ए बेबे, सुख शांति से ओले भोले राम सोले। हमनै तो इसे आवै है। बेटी, 16 पादर की भीतर आ जा, घर प्रवेश कर ले। चल। चल बेटा, चलो। आ जा, तेरा के टिक्का करूंगे, तू भी करवाओगा के टिक्का? डट जाए। डट जाए के, ले भीतर बड़ता है कोन्या। और किमे साउंड करवा ले साइड साइड। सुणै के? होगी खड़ी? इसा कितना काम कर लिया तन्नै ब्याह में, अक इतनी हार गी। खड़ी हो ले, ऑफिस में जाऊं मैं। तो मैं के तेरा बैग पकड़ रही हूँ, चल्या जा ऑफिस में। खड़ी हो ले, टिफिन टाफिन दे दे, तन्नै सोण तै ही फुर्सत कोनी। उड़ै माँ रुक्कम रुक्का हो रही है। मन्नै बेरा है, तेरी माँ नै कुछ काम कोन्या, उसनै बस मेरी गेला जिद्दी ला राखी है, अक या खाट में क्यूकर लोट रही है। इसमें जिद्दी के बात होती, काम तो करणा पड़ेगा, कितनी बचेगी काम तै। अच्छा, के काम ना करया? ये जो दो बन्नो ल्या राखी है ना, इनमें सारा धंधा मन्नै ही फूक्या है। अर जित बात लेण देण की आगी, उड़ै मैं पूछी ए कोन्या। किम्मे कोनी, ब्याह शादी इसा होया करै, काम में बिचल जा माणस। रहण दे, एक बै बिचल जा, दो बै बिचल जा, नू तो याद रहै घर में और भी माणस हैं। सारी चीज याद थी सबकै, ठीक सै, तेरे बड़ रहा फितूर दिमाग में। मतलब उननै राय लेणी जरूरी ना समझी। सारे ब्याह में तेरी माँ आगे राखी, तेरा बाबू आगे राख्या, किते तू पूछा, किते मैं पूछी, न्यू भी ना बेरा था किस कोणे में पड़े हैं बावले। तेरा खामखां का वहम बढ़ रहा है, वो अपणा गैल गलत थोड़ी करेंगे। अरे घटी बधी का सारा ज्ञान उननै है, आप ही छोटे हैं, वे फिर भी बड्डे हैं। तू एक बार शांति तै बैठ, बैठ। बैठ गया मैं तो, तू लेट करवावै और किमे बात कोनी। देख, मन्नै मान लिया तेरे माँ बाबू बड्डे हैं, पर तेरे भाइयां में तो तू सबतै बड्डा है। तेरे भाइयां नै एक बै भी नू पूछी, अक भाई हम आड़ै के करां, आड़ै टेंट भी अपणी मर्जी तै लाया, टेंट भी तेरी कुहाई पे कोनी लाया उननै। फिर के बात होगी? मैं इतनी कोनी गोलदा इन बातां नै। मैं घणी गोल रही हूँ। मेरी तो अड़ोस पड़ोस आलियां नै इतनी बै टोक दी, आए काजल तेरी तो पूछे नहीं हो रही, बता तेरे सागे देवर का ब्याह। बात तो किते न किते तेरी भी ठीक सै, सब क्यों ना अपणी मर्जी तै करै है। अरे एक बात और, इब जो ये दो बन्नो आई है ना, घणी तेज सै, देखता जाइए। ये तो पहलड़ा ए दिन है, मुंह ना खोल रही, काल परसों सर पे म्हारे चढ़ेंगे, सब क्यांए अपणी मुट्ठी में कर लेंगे। वे तो दोनों एक कानी हो रहे हैं, हम तो बावले एकले रह गए। समझण की कोशिश तो कर, इस घर बार नै और अपणी मुट्ठी में कर लेंगे वे, हम ना जाणै। इसा काम कोनी होण देणा। फिर तू बड्डी है, दाब के राखी इननै। तो तू मेरी मात लेगा जब तो दाबूंगी, तू ए मेरी सह नहीं ले रहा। सह की के बात होती यार इसमें, तेरी मानण तो लाग रहा सारी। हाँ ठीक सै भाई, कदे कदे आ जा माणस बहकाया में, लेकिन ये मेरी आँख खुल गई। खुली कोनी आँख, इबी बिछाणा मन्नै खोली है। अर बात सुण ले, जै इब उनकी बहकाइयां में आ गया ना, तो अपणे घर का नाश हो जाएगा, अपणा घर उजड़वा बैठेगा। ना ना, इब क्यां नै उनकी बहकाइयां में आऊं था मैं, पर वो किसे नै सही कही है, आखिरी तै जीवन साथी काम आया करै, कोई किसे काम ना आवै, ना माँ बाप भाई। ठीक सै, मैं जाऊं, लेट हो रहा पहले। अर उन तेरी बोड़िया नै रुक्का मार जिए, कॉफी बणा के भेज देंगी मेरे खातर। ठीक। के मैं तो हाथ पल्ला लावेंगी आगी तो। ना ना, कह दूंगा, के बड्डी बात सै। काई लगी पड़ी हूँ तो। लोह का जूना कोनी है। कुआड़ नै मूंद नहीं लियो? मुंदा था, वो बालक आ जा हैं खेलण खातर, वो खुले छोड़ गए होंगे। अच्छा, नू कहूँ था, सुण। हाँ। देखिए, तीनों छोरे बराबर के हो गए हैं, ठीक है, इन बहुआं नै तीनों नै समझा के राखिए, पर अड़ी बात ना सै। कदे इसा ना हो जाए, गाल में तमाशा दिखावै। पहले काबू में राखेगी ना इननै, सुथरी ढाल समझा के राखेगी, तो घर न्यूए चाले जागा जिस ढाल पहले चल रहा। तू तो इस ढाल समझावै है, जणु बालक सूं मैं। एक बहू पहले आ रही है, सारी बातां का ज्ञान सै, सही तरीके तै राखूंगी। और आज उस बहू की पहली रसोई भी सै, वा भी तैयारी करवाणी है मन्नै तो। हाँ, तो बात करवा लिए, फिर जो मैं कहूँ ना, उन बातां पे भी ध्यान दे लिए। अच्छा, के लेगा इब? सारी बातां का ज्ञान सै मन्नै, अच्छी तरियां समझाऊंगी। तन्नै एक बार कह दी ना, मन्नै सुन ली, बात खत्म। हाँ, तो ठीक सै, ले, चाय घूंट ले, आज मत घेर। चाय की घूंट भी ल्याऊं सूं, तू तो बातां ला ले है। तन्नै न्यू तो सै ना, तड़के तड़के कितना काम हो सै। बेटी। हाँ माँ। ये सब्जी तो बन गई, फिर थोड़ा मीठा बना ल्यो, कै तो खीर बना ल्यो, कै फिर हलवा बना ल्यो। मंगाण नै तो मैं बाहर तै ही मंगा दूँ मीठा किमे, फिर मैं न्यू सोचूं हूँ, पहली बार मेरी बहू मीठा बनाओ ना, तो फिर मीठी मीठी रहेंगी। खीर बना देंगे। माँ। के हो गया? के ना होया, न्यू पूछ। के होया? बावली, रो क्यों तड़के तड़के सुन सब बने? हैं? कुछ ना रह्या माँ। के बात, थारे घर तै फोन आया? चोरी चारी होगी के? ये तो किमे बोलेगी, फूटेगी, जब बेरा पटेगा। अरे के फूटूं, किमे ना बच रहा माँ फूटण नै। बेरा ना म्हारे तो इतने ओले क्यों लाग रहे हैं। पहला तो तू चुप हो ना, चुप होकर बताओगी ना, जब पल्लै पड़ेगी। ऊं तो किमे समझ में नहीं आंता, तू के कहणा चाहवै है और तेरे दिमाग में के चल रहा है और रोवै क्यों है, पहली तो बात या बता दे तू। फोन आया है तेरे बेटे का, और नौकरी गई उसकी। नौकरी गई? न्यू क्यूकर नौकरी गई बाणे? मन्नै के बेरा क्यूकर गई, क्यूकर ना गई। किमे गलती कर दी सी के? मैं तो देख के ना आती उड़ै जाके नै। तो जीजी, तम रोणा तो बंद करो। देख, मेरी बात सुन, इब तेरे रोण तै नौकरी तो उल्टी नहीं आवै ना बेटी। तो माँ, तू न्यू तो देख, सारे घर में वो एकला कमाणिया था और तो खेती तै गुजारा चल रहा है। बता, उसकी भी नौकरी गई। फिर मिल जाएगी नौकरी तो। और फिर बात सुन, नाज का कीड़ा तो बेटी नाज ए खागा, हैं? पहले माड़ा न्यू बेबे खुले हाथ कर लिया करते, इब माड़ा हाथ बोच का काम कर लेंगे। ना माँ, मैं तो न्यू सोचा करती, इतनी सेविंग करूंगी, अपने बालकां नै उस स्कूल में पढ़ाऊंगी, न्यू करूंगी, मेरे तो सारे अरमान धरे के धरे रह गए। जीजी। इब्बे उसकी उम्र कोनी लिकड़ी है, खूब पढ़ लिख रहा है, घणा होशियार है, किते और मिल जाएगी नौकरी। किस्मत का बेरा थोड़ी हो, ना मिली फिर कित रोऊं जाके। तो हम मर गे के, हम तेरी गेल्यां हां ना, जितना सहारा होगा उतना लावांगे अपनी बेटी का। बता, हम तेरे तै दूर थोड़ी ना हां। माँ ठीक कहवै है जीजी, आप चिंता ना करो, सब ठीक हो जाओगा। अर जीजी, तम मन्नै एक बात बताओ, जब सारा कुणबा सुख एक साथ मिलकर काट ले है, तो दुख में भी तो साथ हां नै। चिंता मन्नै मेरी कोन्या माँ, थारी है। इब देख, इन दोनों का ब्याह भी होया है, कितना सारा हिसाब रह रहा है, सारा करणा है, क्यूकर होवेगा? तो जीवां हां ना, तो सारा हिसाब भी करांगे, किसे का राखां कोन्या और हाथ पां मारांगे। जब माँ बाप हो ना बेटी, तो मेरे हिसाब तै बालक नै चिंता करण की जरूरत ना होती। सही कहा। माँ, मैं तो बस न्यूए बताऊं थी। तू छोरे नै समझा एक बार जाके ना, और मैं भी आऊं। ठीक सै। कोई ना बेटी, हो जाएगा सब किमे, कर लो तुम काम, हैं? मैं आऊं। के काम कर ले, बोला मीठा बना लो, शुभ होवेगा। मैं तो रसोई बनन तै पहले घर में इसी खबर आ गई, रोना पीटना माच गया सारे। कोई ना जीजी, बनाना तो सही। बेरा ना म्हारे तै किमे गलती हुई है के? ताई राम राम, ठीक सो? चाचा राम राम। राम राम भाई, राम राम, आजा। और भाई दूधिया ठीक सै? ठीक सूं भाई, और मेरे चौथ में स्यानी आवै है। तो यो लड्डा भी भीतर बाड़ लिया, इसने तो बाहर नै फूक्या हुआ। अच्छा, अच्छा, कुत्ते दूध खिंडा जा अंदर है। हाँ, कुत्ते खिंडा जा, इसा तू दूध ले रे, निरा पाणी सै, पाणी पे सूर भी ना हो, तू कुत्ते नै रोवै सै, खिंडा जाएंगे तेरा चले। चाचा, न्यू अपने आपे नै सूर नहीं कहा करते, तम भी तो पियो हो। छोरा, गात में रह ले। चाचा देख, बात सै न्यू, फालतू बात, मेरे धोरै बखत घाट सै। थारै ओटी थी दूध 1 किलो देने की रोज, ब्याह में ना कम से कम 10 दिन दूध आ रहा है, उसका हिसाब कर दो। हाँ, तो उसका कर देंगे हिसाब, कौन नाटै है? कद करो ये चांदनी मौस बात, आज कर दो। भाई, सांझ नै बालक आ जाए, उसके पाछे करूंगा, तेरा तड़के कर दूंगा नक्की। चाचा, मन्नै मेडिकल स्टोर आले के दिखाने हैं, कई शीशी कैल्शियम की आ रही है, उधर तो मांगा था। तो राम राम काकी। राम राम। मैं न्यू कहूं थी, महीने का टेम तो दे बेटा, दे देंगे, किते गाम छोड़ के थोड़ी ना जावां हां। चाची, तू कह है एक महीने में दे देंगे, मेरे काका सांझ की कह, कुण सी की मानूं, तुम सलाह तो मिला लो। कोई बात ना, मैं कहूँ सूं ना। तेरी कोन मानूं तो मैं, चाचा सांझ भाई कह रहा कि इसने तिया दिनों में बैंडे जाएगी। सुने। बालक आज। तो एक महीने में के होगा और चटपट थोड़ा। हाँ, तो करना है, करना है हिसाब, महीना के होता, अगले ने भी काम सै भाई, सवेरे कर देंगे तेरा हिसाब। मसां नै बालक आए थे, एक बार जोड़ जाड़ के। बात मन्ने तेरी स्याणी लागी दादा, तू समझदार है, समझे मेरी भावना ने। हाँ। बेटा, बात सुन, तेरा काका तो है बावला। बावला। हाँ, तू एक महीने में ले जाइए पैसे, मैं देणदार हूँ। क्यों है तू देणदार है? मैं काका पै लूंगा। भाई, माँ ठीक है, महीना का टाइम तो दे दे यार। अरे तू बालक ना रह रहा, गाभरू हो रहा है, तू माँ की मेर में बोलण लाग रहा है। इब्बे भी मूछ देख कितनी बड़ी बड़ी आ रही है, इन बच्चा सलवार लटका ले। ओ बावले बेटा। बाबू ठीक है। चल ठीक सै, हम बोल बतला के कर दें, तेरे तो फोन कर दें। क्यों कर दोगे तुम बोल बतला के? इब्बे कर दो ना। अरे तो कह तो दी, सवेरे ले जाइए, आ जाइए। बता फिर ना, मर्द माणसां की जबान होया करे, सांझ तो सवेरे होगी। तो सवेरे। अरे तो कब आया था? मैंने कही के थी, अक सांझ नै बालकां नै आ जाण दे, बात करके सवेरे कर दूंगा तेरा हिसाब। तेरे बालक 6 महीने ना हों। भाई, मेरी बात सुन। अच्छा ना हो, किमे बाबा जी का अखाड़ा सै? तो यो रहा तेरा बालक, इसते बूझ ले। अरे, ये तो पढ़ा सै, इसने के बेरा बेचारे ने, तू मेरे ते बात करे। इसा हम गाम छोड़ के कोना जाते, तू तो इसा व्यवहार कर रहा है, जो तन्ने म्हारे ते कदे काम पड़ा ना, अर हमने तेरे ते काम पड़ा ना। ये काट जूती, गाम छोड़ेगा, मैं जाऊंगा, मन्ने मेरे पीसे दो। बस, सीधी बात। तई भाई, हथेली पर तो सरसम कुहारी हो ना। मत होण दे मारणी, मैं इसका कढ़ा के ल्याऊं दूध, तीन तो लात लागी कुल्ली में। तमने के बेरा इन बातां का? मान जाएगा, वो इलाज करूं। कौन सा हार फिर मैं करूंगा रे? आज चल, दोनों दिखा कौन सा जीतेगा, चल। चल, चल, देख, मैं भाई, के जीतना लाग रहा है, तू मेरी बात सुन। समझा दे, वाला बतलाओ। हाँ, ना, मैं आप समझा दूंगी इसने, तू समझ ले पहले, ये ओके ना छोड़ दे, इसमें के मना रह रहा। छोड़ दे, क्या है, मेरे में भी ना छोड़ा क्या मैं? दूध ले, दूध गला ले, भी तो ले लो। हाँ, ए बेटा, ले ये डोली भीतर तै। बकोरा है, ले, ये वो तोड़े है, मुंह का कहते खंडवा दो, वो भी तुम न्यारा ले आया होगा वो दूध है। सच्ची, कद गई थी मेरे मामा के? अरे तू तेरे मामा ने चूल्हा में दे, तू न्यू बता, इब तेरे मामा राए ना थी ब्याह में। अरे मेरे तना फिटा है, वो तो एक तो लंगड़ुआ है, वो बीड़ी पिया, वो सही माणस है। वो मेरे की तरह चला रहा वो। हाँ, वो जा गंडी की तरह चला रहा। अरे, हमारा घर में आदमी है वो से। तू मिले तो जितना फुर्सत हो, तू सारी हाण पाणी के लाग्या रह, तो किस ते मिलेगा तू? ए भाई का तो पाणी माप ले के लाडू खा ले, दो ही काम होंगे। लाडू तो ले आई भी कोना, बहुत भड़काई लोग आई भाई। तू आड़े काम करण आई थी कि बैठण आई थी? हाँ। हाँ के, कि मैं काम नहीं करा सकती? काम न कर लेंगे, काम आड़े रहेगा, कित जाएगा? क्या टेंशन में हो रही तू? टेंशन तो घर में हो रही, तमने बेरा कोनी। मैं तो जीजी की हालत देखूं ने, जी दुख पावे, ना वा खांदी पींदी, रोती रहवे। नू रोण में फायदा के है? एक बात बता, नौकरी तो गई है, और मेरा यार दोस्त है इसके ऑफिस में, उससे बात करी थी, वो नू बोला, "भाई, इसी तो किमे बात सै कोनी।" बाकी है ना, वो भी से कहे डिसीजन ले लिया उसी ने यारा ने, इनती बात ना पहुंचण दियो। हाँ, हाँ, कोई तो इनकी ब्रांच में नया डिसीजन लिया गया है, जब ये तो नौकरी तै गए हैं। और नू बता ने, छोटे मोटे एम्प्लॉय ते कौन बताओगा अपने डिसीजन है। और प्राइवेट कंपनियां में ना नौकरी करण का यो तो रोना है, सरकारी चाहे 20,000 की हो, पर नू हो जाए उम्र भर की है। और ये प्राइवेट चाहे लाख रुपया की हो, इनका काल का बेरा ना आज का। और जब तै इनका बजट नू रवे है ना, अगर रखण का है, थोड़ा सा बजट ऊपर जांदी है, बिना रीजन काट दे हैं। इनने कोई मतलब कोनी, किसी का घर चल रहा है, ना चल रहा है, एक नौकरी है, दो नौकरी है। फिर जेठ जी ने तम समझाओ, नू के की रोना धोना, मारो इनसे जाकर लाग, और कोई और कंपनी में ट्राई कर ले, एक्सपीरियंस तो हो रहा है नहीं बे। और 3 साल का एक्सपीरियंस है इसने। बस तो हाई डिग्री रही, एक्सपीरियंस रहा, कोई भी कंपनी आसानी ते नौकरी दे देगी। करूंगा मैं बात, नू तो हाथ पाथ धरी के बैठा जा है। ना, तड़कन नू है सौ बात, नौकरी का नू था, अक महीना वाले दिन आ जाया करते, काम चल जाया करता। इब हम खेती करा बाबू और मैं, 6 महीने हो रुपया हो, किस किस के तारा। ना, वा भी साची बात है, और नू भी तो कोना देख्या जावे। इब अपने घर का सदस्य है, अगर ये न दुख है तो हमने भी दुख सै। और दुख तो सारी चीजा का है। नू था इसकी सैलरी तो है ना, अमित के पढ़ाई का खर्चा चल जाया करता। इसके फार्म फुर्म भरे जाया करते, यो भी मेहनत करने लग रहा बेचारा। ले मारे इस तो काम धंधा तै घर ना नाज आ जाया करता। लाइब्रेरी का भी खर्चा चाहिएगा, कोचिंग सेंटर के भी चाहिएंगे, कापी किताबा के भी चाहिएंगे बेचारे ने। बस नू है, भी लाग जाए ना, सारे सैले हो जाएंगे। मेहनत तो नू कर रहे हैं सारे, हम छोटा हो गया, लाडला घोडला हो गया सारे का। बस तो इब भाई ने समझाओ, उनका किते और देख ले नौकरी, खेती खाते तो हम संभाल लेंगे। और उनका भड़क लेगा ना तो दिमाग है ना खराब रहेगा, दिमाग खराब रहेगा, इंटरव्यू और कौन पास होगा उस पे। ठीक सै, मैं कर लूंगा बात, तू इन बातां की घणी टेंशन ना लेवे। जो काम आई थी ना सवेरे के आड़े बैठी, यो काम करवा ले गली लग के, नहीं माँ बाबू रोले करेंगे, जाड़ा के देख लिया तो नू कह देंगे सवेरे तो काम का बहाना ले गली खड़े हैं और आड़ा बतोड़े मार के गई है। और तो और बड़ी बात हो रही, मेरा मुंह नहीं फूक दिया पहले, मैं क्या ना उससे कहूँ था आज ये। कोई बात ले थोड़ी बार में। तो तू किसे की सुणै थोड़ी ना है। मैं कल महीने का टेम क्यों दूं थी? न्यू दूं थी, मन्नै बेरा था छोरे की नौकरी जा ली। तो फिर मेरे तै बताई थमने? तेरे तै क्यूकर बतावां? थारले बालकां तै बताई तो थी बाबू, उननै माँ का जिक्रा कर दिया था, जणा जणा थोड़ी बतांदा न्यू, इसी खुशी की खबर भी कोनी। तो मन्नै तो बेरा पाट्या जिद्दे तो मैं किमे करूँगा। तू उसकी गेल्या लिकड़ गया सांझ ताईं, सांझ नै आया है, इतणे मेरे दिमाग में तै लिकड़ गई। कोई बात कोनी, छुटगी तो नौकरी, प्राइवेट धंधा है, यो काम हो सै, या छुटगी तो और मिल जाएगी तन्नै, चिंता मन्या करे। ये दूधिये का मैं करके आऊँ, जाऊँ दिखां गाम में, कित तोड़ी करूँगा ल्या के। मिल के जागी, इतने रुपयां की नौकरी साझे ही ना मिलती। यो भी न्यू है अक इसकी काबिलियत देख कर न ला रख्या था। पर बेटा चिंता ना करे, कोई बात ना, देखांगे किमे न किमे। भड़क मन्या ले घणी, ठीक है, और वो दूधिया आवै ना, उन्नै बड़ो चपड़ो के भेज दियो, उनका कर देंगे हिसाब भाई, कितना जानते। लो, मैं जाके आऊँ, दिखां कित तोड़ी थे। के मिलना मिलना, फिर वही जूते तुड़ाई होंगे। के जूते तुड़ाई होंगे बेटा, सब किमे नसीबां का होगा। चाची, ल्याओ, पीसे ल्याओ, साइड दे। बेटा, बैठ जा एक बार। बैठ जा। बेटा, बात सुण, मन्नै एक महीने का टेम तेरे तै पहले ही कही थी, क्योंकि मन्नै बेरा था अक छोरे की इबकै तनख्वाह नहीं मिल रही, आगे 2 महीने की कट्ठी मिल जाएगी। तो तेरा काका जा रहा है, किसे धोरै ल्यावैगा वसूल करके, और तेरे रुपये आंते ए दूंगी मेरे बेटा। ठीक है भाई संजय, तू समझदार है, समझा कर भाई, मजबूरी है थोड़ी। भाई हैंडसम, बात सही सी। देख, मैं तो सूं समझदार, पर वो भैंस तो समझदार कोन्या, वो तो बाखर मांगे है काकी, अरे भाई, बाखर आवै पीस्यां का, हैं? तो तेरा थोड़ा काम चलेगा भाई। राम राम। और किते ओळ सोळ कर लिए। तो बेटा, हम न्यू कहां हां, तेरी भैंसां ती बाखर भी आ जाएगा, दुकान आले तै कर ले इतणा बात, कट्ठे दे दिए उसके। देख चाची। देख, तन्नै मजबूरी समझणी पड़ेगी। मन्नै शर्मिंदा मत करो। देख, जब तम आड़े 5-5 किलो, 7-7 किलो ब्याह में घलवाओ थे दूध, जब नहीं दिखी तमनै इसके पीसे भी देणे पड़ेंगे। अर मैं तो निखड़ू ले रहा था मारड़ी भैंस का काढ़ के। देवर, न्यू है, ब्याह वाणा में तो दूध फालतू लिया ए जाया करे, और उसते तो लिया करे जिस पे भरोसा हो। भाभी, या भरोसे वाली बात जितनी आवै ना मेरे दिमाग में, देख, मान ली बात, तमनै मेरे ऊपर भरोसा है, पर इन दोनों रांडी रंडव्यां नै तो कोन्या। हाँ, ये तो न्यू कह है कि वो दूध में पाणी गेर के ल्यावै है, मैं पीसा छोड़ूं ना एक मूली भी। समझ्या कर संजय यार, गाम की गाम का ठीक थोड़ी लागे है। बस ठीक तो मन्नै भी ना लगता, मैं पीसे मांगू। जा ल्या। आओ देवर, समझा करो, अपना अपना के काम ना होगा तो क्या होगा? देख भाभी, बात सै न्यू। बात सारी न्यू सै, रुपये आंते थारे घरां पहुंच जाएंगे। ये डल्ल उठा और राह नाप दे। चाची, तू तो धमकी भी दे है। धमकी कोन्या देती बेटा, म्हारा भी काम का टेम है, अपना काम कर तो ले। मैं ठाली होंगे दोपहरी में भी दूध घालण लाग रहा, मैं भी काम में से आया था। तेरा तो बारी ती का काम चल रहा है, यो तेरा तो काम ही सा हो। हाँ, अंधेरे में भी करना पड़े है मन्नै। वाह, तो। सुन फिर, महीने के में दे दोगे? ना, महीने तै पहले आए। अच्छा, ठीक सै चाची, राम तमनै चढ़ती कला में राखे। करियो काम ख्याल से। हाँ। अच्छा भाभी, हैं? बाय। अच्छा देवर। सांझ नै ल्याऊंगा टॉप का दूध। माँ, देख, चाहती तो मैं भी कोन्या, न्यू बो कोई आके तेरे ते कुछ भी कह जावे, मन्नै बहुत बुरा लाग रहा है, पर के करूं, मजबूरी है, मैं कुछ कर भी तो ना सकती। बेटी, तम इतना सोचो हो ना, म्हारे खातर वो ही बड़ी बात सै। न्यू कह्या करै, बहू बेटे गैल खड़े हो ना, तो माँ बाप नै कोई कमी महसूस ना होती। आप हो जाएंगे, चिंता ना करै, बस तू माड़ा मन ना करै। मन्नै तेरी ओड़ की घणी दिक्कत हो रही। कोई बात ना माँ, सब हो जाएगा। चल। एक तो बात सै। के? लुगाइयां में इतना दिमाग तो कोनी होया करे, तेरा इतना दिमाग क्यूकर चल रहा है? बावले, लुगाइयां में दिमाग तो होवे है, पर थम मानते कोन्या, क्यों अपने तै ऊपर किसे नै समझते ही नहीं। मानण लाग रहा रे, और आगे बेरा कोनी, मैं तो मानू हूँ। इब मानण लग गया है, जब सारा गेम अपनी मुट्ठी में कर लिया और जब नू दिख्या है, हाँ, कुछ तो फायदा है। नू तो पूरी गेम चेंजर है मेरी बहू। अच्छा नू बता, इब आगे के सोच रख्या है? आगे की आप चिंता करो ही मत, ऐसे तीर छोड़ूंगी जो खाली जावे ही कोन्या। काजल नाम है मेरा। हाँ, फिर किमे बताओ भी। मेरी बात सुन, सोचिए किमे इसा ए, जिस ढाल इब सोचा था, माड़े फंड खंडाए थे, कितना खर्चा तो बच गया। देख, मेरे थोड़े से फंडां तै आधा खर्चा तो अपना गया, इब ये सारी अपनी सेविंग होवेंगी। अरे भाई, तो तू देखता जा, अपना भी खर्चा वे देवेंगे। हलवाई हलुई, दूध दाध, सारा तै पेंडा छूट गया। तेरे भाई हर नै तो मौज आ रही थी, न्यू सोचैं थे बड्डा भाई कमाण लाग रहा है, पड़े पड़े सांड की तरियां पड़ाएंगे, पर मैं न्यू होण ना दूं। या बात तो तू ठीक है, मेरी तनख्वाह आया करती, जिद्दे चाट जाया करते, इब भी तो काम चलेगा, इब कित तै आ जाएंगे रुपये, फ्री का भाया करता। तो बावला, उस दिन की के समझाऊं थी, अक अपनी कदर करवा ले, जब आगे होगा ना, जब कदर करेंगे, नू कोन्या होवे। तो करवा ली रे कदर। तन्ने ना करवाई कदर, मन्ने करवाई। हाँ, तो ठीक सै, इब के एफिडेविट पर साइन करूं अक हाँ, काजल ने करवाई है, हैं? मतलब, इबी भी नू नहीं समझ रहा। हाँ, तो ठीक सै, तू घणी टेंशन ना ले, बस तू अपना दिमाग ने उड़े चलाया कर, सही जगह पे, है ना? सही जगह पे ही चाले मेरा दिमाग। इब तो देखता जा, दूध के भी जावेंगे और अपने बालकां की फीस भी वह देवेंगे। फीस के भी ना लाने हमने तो। सारी बच जाएगी। और देख, जो बचेगी ना, उसकी टूम गड़ाऊंगी। कदे नू सोचता हो किते और लाओ। लुगाई का यो पंगा बहुत सै। नू हो जा, नहीं इतने रुपये आण आले हैं, उनने पहले नू ठिकाने सर ला देंगे, ये उड़े बरतने हैं। तो बचवाए भी तो मन्ने हैं। तो इब ती नू कदी सेविंग करूंगी, इब नू का मैं फलानी चीज लाऊंगी और धकड़ी चीज लाऊंगी। तो सेविंग भी तो वाई है, सेविंग करके ना अपनी टूम गड़ा लूंगी। हाँ, बात तो सही है। सोना आधी रात का गहना होया करे, कहा करे बुढ़ले। बढ़ेगा सोना फिर, घटे कोन्या। आड़े बैठ गया कन, रोटी पाणी किमे ना खाणी के? भाई, बाहर था, उनका हिसाब हिसूब करके आया हूँ सारा का। पहले तू न्यू बता, दूधिये का कर आया? कर आया सारा, दूधिये का भी, हलवाई का भी, सुनार के भी दे आया। ठीक सै। ले, वो छोरे दे दिए, किसी के लेने देने हो, अपने कर देगा वो छोरा। ये तो दे दूंगी मैं छोरे ताई, पर न्यू बता, इतने रुपये ले आया किसके धोरे है? वो बाणिए पै ले आया उठा के, गूठा टेक के, अपना फसल आओगी जित कर दूंगा उसकी ओळ सोळ। पर न्यू बता, अक जो ये खेती है, इसमें तू दाण्या ने बेचेगा अक खाण ते ही रखेगा? इतना बड्डा कुणबा है, मोल लेण का जुगाड़ कोनी म्हारा। और तो कोई ना, तार देंगे आस्ते आस्ते, इब यो छोटला लाग जाएगा, फिर सारी टेंशन खत्म हो जाएगी। और बड़ले ते भी कह दिए, घणी टेंशन ना ले, खामखा कदे टेंशन ले बैठे, चाले जा नू ये काम। आज लग गया था बेचारा अपनी मारी यो, सारी अपनी जवानी खो दी इसने, कदे शौक नहीं पुगाए। इब अपना ही फर्ज बने है स्याणी, अक इसका साथ द्यां आपां। वा बात तो ठीक सै, टेंशन के दे ही ओड़ते ही जाया करे, अपने मन में ही सोचा करे बालक। ये वा बहू भी रोण बरगा मुंह कर रही थी। हाँ, तो क्यों करे रोण बरगा मुंह? इब मैं बैठा हूँ, टूटे ना जाए। तो बैठा तो है, बैठा तान तो ना बाजे। ये जिनके धोरे ठा के ल्याओ ना, इनके ये देने भी हैं टेम पे। और न्यू ना है, अब तू वो बाणिया ती कह आया कि मैं फसल पे दे दूंगा, फसल पे ना दिए गए जबर। अब तो कर देंगे, और थोड़ा आता है, कदे उके यहाँ के सारे टाइम पे दिए सैं, माफ कर दूंगा, थम टेंशन मत लो, थम अपने घर ने संभाले, छोरे ने समझा दिए अच्छी दाम। चल ठीक सै। हाँ, मेरे धोरे बैठेगा, मैं समझा दूंगा। बैठा था, देखने के जाइए कितनी होगी कने। तो यो कच्चा पड़्या है सारा, इब कहे होई सै ये इतनी, है ना? राम भी तो रोज बरसण लाग रहा है। गुच्छे के गुच्छे हो रहे सैं, पायां तळां में जाए रहे की। अरे के बात, क्यों सासू मां हो रही है? कॉफी बनाण गई थी रे? स्याणा, बनाण तो कॉफी गई थी, पर जब मैं जीजी का कमरा का आगे तै निकली ना, जब मैंने कुछ इसी बात सुनी, मेरे पे तो कॉफी बनाई ना गई फिर। के जासूसी लागी रण तू? किसी बात करो थम, मैं जासूसी क्यों करूंगी? ये तो मैं स्यामी तो निकले थी, तो उनकी बात सुन गई मैंने। कौन सी जीजी की बात सुनाई तू? ऐसा क्या सुनाई जो सासू ऊपर नीचे हो रहा है? बड़ी वाली जीजी और जेठ जी की बात करूँ स्याणा मैं, वे तो हंस हंस के बतलावे थे, मन्ने ना लगता उनको कुछ भी नुकसान हो रहा है, वे आपां ने फद्दू बनावे है। अच्छा, और? और के स्याणा, अपना सारा घर दुखी हो रहा है और वे हंस हंस के बतलावे है, सेविंग करण लाग रहे हैं अपनी, किम्मे ना हो रहे। जड़ै है ना आड़ै चुप हो जाइए, नहीं जुबान ना काट के बगा दूंगा। आगी बात समझ में? जब मेरी भाई और भाभी के बारे में एक बार भी बोल दिया ना, एक जुबान भी काट दिए, जी काट दूंगा तेरा। इस बात ने दिमाग में बैठा लिए। स्याणा, मैं झूठ थोड़ी ना बोलण लाग रही हूँ। कर दिए वे काम पाड़ते हुए डाले, आंधी कर दिए ने। तो जो सुण्या वो ही तो बता रही हूँ मैं आप ते। किम्मे कोनी सुण्या तने? अरे असल में तेरा लुगाई काम में यो है, अगर ना बड़ा बड़ा मार दिया, मैं उन आदमी कोनी, तो तेरी बातें में आ जाऊंगा। स्याणा, किसी बात करो आप, मैं इस घर ने क्यों पाड़ना चाहूंगी? पर जितना तो विश्वास तुम करण लाग रहे हो ना अपना भाई भाभी पे, वे इतने विश्वास के लायक कोनी। चुप हो जा बेटा। एक्शन। एक बात सै नकटी दूं, थप्पड़ का पासे बाज नहीं आ रही, मान जाइए और पिटेगी। वो काम मेरा है, के विश्वास करना और के ना करना। काम कर, रोटी पानी खा और मौज मार। आगी समझ में? स्याणा, वे खर्चा तो बचण की मारी कर रहे हैं, तो मेरी बात का यकीन क्यों ना करते? अरे उसने इतने साल होए कमांदा ने, इब ती कोनी बचा वो। मन्ने उस चीज का ना बेरा, बाकी देख लो, मन्ने वे सही ना लागते। देख रखा मन्ने, अपना काम कर ले जाके ना। अर ये फैलाणी जरूरत नहीं है बफंडर। ठीक सै, जिस दिन थारे सामने आवेगी ना बात, उस दिन अपना आप मान जाओगे। मेरी बात क्यों मानना थी? माँ, कित जा रहे थे तम? ए, कित जा रही थी शालू, आ जाओ, बैठ जाओ। नहीं माँ, बैठ के जावां, घाम होया, झाड़ू मार देंदी मैं तो। कोई ना, एक बैठ जाओ। ए, हाँ, बैठ रहे हैं, न्यू कोना बैठा कर। कित जा रहे थे? मैं पिलसण देण जा रही थी, आज पिलसण मिल रही थी। अच्छा, जब बाहर ला दी माँ, ना इतनी देर रहा तो ना करो। ए, पहले ले आई, पाछे तो भीड़ हो जाए। अरे ठीक हो गया, इब तो लाइन इतनी लंबी लाग रही थी, जै इब जांती ना तो फिर तो पक्का सांझ नै आंती। फिर माँ थारे बेटे नै ले जाते, बाइक पे बिठा ले जांदा, 5 मिनट में उल्टे आ लेंदे। ये पां ही पां गई इतनी दूर। ए बैठ जा, बैठ जा, वा तो न्यू ना बैठी, न्यू सिरहाणा था, उन्हें बेरा सै। बेटी, चाहे बाइक पर जा ल्यो, चाहे पैदल जा ल्यो, नंबर तो उस टाइम आवेगा। अर मैं न्यू कहूँ थी, देख, थारा ब्याह होया बेबे, अर उस टाइम पर यो इसा घर में कांड हो गया, नौकरी छूटण आला। बेबे, ना थारे तै किमे ल्या के दिया, ना थारे तै किमे ढंग तै थारा किमे करण पाई। इब न्यू सोची, 2 महीने की कट्ठी आई सै पिलसण, इसमें थारा एक एक जोड़ी लत्ते ल्या दूं मैं। माँ, रहण दे ना, क्यों बेफालतू का खर्चा करे है? इब ब्याह में घणे सूट साड़ी ना लेके आए थे अपने घर ते? ब्याह में तो सब ले आया करें, फिर भी म्हारा भी फर्ज सै, ये नई नई बहू थी, थोड़ा बहुत तो करना चाहिए था। ए माँ, तमने तो म्हारी भतेरी लाज राख दी, ना थारी जगह कोई और होती ना तो पक्का न्यू कहते अक इनके पग फेर इसे होए, सब किमे तहस नहस हो गया। हाय बेबे, सब किमे कर्मां का हो है। तम के न्यू माला भज के आई थी अक म्हारी जांती उनका नुकसान हो? ये छोटी छोटी बात ना, ये अपने मन में ना बिठाया करो। अर इब न्यू करो, 10:30 नै है ना, तैयार हो ल्यो अर चलो भिवानी चलांगे। ठीक। उड़े तै ल्यावांगे। आड़े तै इसे मिलेंगे, या दुकान पे इसे गिनती के सूट रखे हैं। इब तैयार हो ले, हाँ। चल, ठीक सै बेटी। माए, देखिए, सारी रात का बुखार हो रहा है इसका, कती आसंग कोन्या। हाय, फिर दिखा के ल्या बेबे डॉक्टर के। ना, सारी रात सोण दी मैं तो इसने। हाय, आग चढ़ रही है इसके तो भी। और के? कहती के, और के डॉक्टर के दिखा के ल्याती। इब कहण में भी शर्म आवे है, है तो कोनी कुछ हाथ पल्ले। ये हाथ पल्ले तेरे तो कोन्या, हम तो करांगे अपने पोती पोते का। और इसने सैड़ दे, जा, ले, ये पैसे सैं, ये ले जा और दिखा के ल्या छोरी ने। माँ, मेरा जी तो बहुत दुख पावे है, के करूं, पर बालक भी दिखाना जरूरी है। ए तू ले जा, इन्हें दिखा के ल्या पहले। चल बेटा। और बढ़िया तरीके ते टेस्ट करवा के ल्याइए, अच्छा? ठीक सै। आजकल इसे ताप चढ़ा है। ए बेटी, अगली तनख्वाह में दिवा दूंगी। ए छोरी है, न्यू कह्या कर कन्या की जात सै। ए तो माँ न्यू बता ना, हम कोना दीदी थी ना, इब सूटां की तम ए जिद करे थे। हाथ जोड़ने वाली कौन सी बात सै? पहले छोरी जरूरी है। फिर भी ना, किमे बात कोन्या। ठीक सै। चाहिए तो सब किमे बेटी, तुम भी जरूरी हो, अर पोती भी जरूरी है। के करूँ, जा रो एक हाथ ना पसरता, सोचूं किमे हूँ अर गधड़ दे न बन किमे जा है। कोई ना, थारा सवाल भी तारूंगी, कदे छोरी का घणी दिक्कत ना हो जा। बेरा ना फोन फान भी लेगी है कि ना लेगी तगाजे में। ये तो घोड़ा है। के हो गया? बेटी, बेटी। आए! बाहर निकल। बाहर निकल। के था यो? के कर थी? के बात सै? क्या चलेगी थी जेवड़े भीतर? अरे के हो गया? किमे होया भी होगा। के बात सै, क्यों वो कर? जेवड़ा लेकर ना अर भीतर फांसी खाण जाण लाग रही थी। फांसी खाण? कुआड़ बंद कर लिए थे, वो तो चोखा मना एक तो मार के धक्का खलवा लिए। तो इसी के बात होगी कि या न्यू बतागी? बोल बे। मरण के काम तो हो रहे हैं माँ, अर इसने के मरणा तो मन्ने चाहिए, सारा फसाद की जड़ तो मैं ही हूँ माँ। अरे फिर न्यू तो बता दो, अक इब इसा के हो गया, अक तम जेवड़े ठा ठा भाजोगे। होया के माँ, वो लोन लिया था, बैंक आला के आवे फोन, धमकी देवे हैं। तो इसे कै के रुपये भरने हैं भाई, जो धमकी दे हैं? 12 लाख रुपये हैं बाबू। 12 लाख? गाड़ी कढ़वाई जद लिया था लोन, ब्याहवीं की पढ़ाई पे लागण लाग रहा खर्चा, कट्ठे भरे गए थे जद रुपये, जिद भी लोन ने ठाया था। इब ये 12 लाख कित तै करेगा? वो तो जा भी ना लिया है, पहलड़ा ठाया ओड़ तै। तो मन्ने के न्यू बेरा था मखा या होगी। मैं तो मखा ठीक सै, नौकरी लाग रहा हूँ, अड़क अड़क भरी जाऊंगा किस्त। अरे मैं के तेरा नाम ल्यूँ हूँ भाई, ये बगत भी तो देखणी पड़ेगी। तो भाई मन्ने न्यू बताओ ना थम, ये मरण बाद जो सो मरो सो, या अच्छी लागेगी के? बाप का जिंदे जी औलाद मरे सै, तो के जीना सै रे बाप का? जितना इब ताईं करण लाग रहा सूं, तो और भी दिखाऊंगा, कम से कम मेरा मुंह तो फूंक दियो। तो दिखावेगा कित तै, तो तारेगा कित तै स्याणा, ऊपर ले कर्जा ना उतर लिया इब ताईं। मरां नहीं तो और के करां माँ, रपिये म्हारे धोरै सैं कोनी, अर थारे पै कुकर मांगूं, भाई हर का ब्याह करया इब हमने, वो कर्जा ना उतरया इब ताईं। इसतै अच्छा तो मरण में फायदा है। फिर मरया तो किमे समाधान हो जाएगा भाई, वो बैंक आले रुपये छोड़ देंगे, उड़ाना बंद कर देंगे, वो बेइज्जती जिद भी करेंगे आके। बाबू, इब तो चाहे जिंदे रहो, चाहे मरण की सोचो, न्यू बताओ, इतनी मोटी रकम कित तै करांगे एकदम? वो भी करूंगा बेटा, और के इलाज भी के सै, वो अपने प्लाट पड़े सैं दो, उन्हें बेच कर ले दूंगा भाई, भर दिए। और इसी छोटी सोच ना सोचा करें कि वो जीण लाग रही, हम मरे ना सां। राजा है ना, ये जेवड़े ठाए है ना, इसे मारूंगी कोनी, मैं मार दूंगी जान तै, समझ गई? चली जा भीतर। इब घर का नाश हो जाए, थोड़ी बार लागा, इस ढाल की बात होती किमे बता दिया करें पहले, किमे समाधान कर ले बात का। दोनों जणी भी आपे गुटर गुटर कर ले, भीतर बतलावै ना चीत, आपे फैसले ले लियो, होड बड़े हो गए बे। कुकर बताऊं रे माँ, मन्ने दिखदा कोनी घर में के चल रहा है। तो इब भी बताई। चल कोई ना, कर लेगा तेरा बापू उन प्लाटां की ओळ सोळ। अरे यो शुक्र सै इन्हें दीख गी, और ना इब हो जा, ना सब क्या है का। ये रुपये धरे के धरे रह जाए। करिए स्याणा बड़ा बड़ा भी। हो भी जागा कि ना हुआ है? हो जाएगा, किते न किते बैठावेगा जुगाड़। और इब के न्यू मरण दो। फिर मेरा के रहण दे घर ने, के करेगी? पूरे तय कर दूंगा मैं। फिर म्हारा जीना भी के सै जी, बालकां का किमे हो गया तो। ले मैं जाए। के तरीका था तेरा वो? कुकर मुंह बना के लिकड़ी थी उड़ै तै? के करूँ तो, ये अपनी आँखां आगे सब किमे बिकता तो कोना देख्या जाता। के बेच दिया? छोड़ो के, आज प्लाट का नंबर आया, तड़कै जमीन का होगा, परसों यो ढूंढ बेच दियो। उस दिन तो तू बड़ी बड़ी बात मारै थी, इब के हो गया? अरे प्लाट के राजी खुशी दे है बाबू, जब तो हम बुरा भी मानां, ले भाई न्यूए दे है भाई तै। इब तो मुसीबत पड़ रही है उस पै। ना मन्ने कौन सी बड़ी बात मार ली, अक्सर की बात तो उस दिन कहूँ थी, मखा कोई ना, घर में किसे में ट्रेजेडी हो जाए ना, सहारा बण्या करें, पर इतना ना, अक हम हाथ बढ़ावां तो अगला पहुंचा तक पाड़ ले। कित तै पहुंचा ना पाड़ दे वो। अरे बस सब किमे बाबू का है, तो बाबू की मर्जी चालेगी, किस ती के देणा है और किस ती ना देणा है। जै अगले पै मुसीबत पड़ रही है तो देणा भी पड़ जा, ये कोई बात ना आया करे। इसी कौन सी मुसीबत होगी? हम तो घर भीतर बड़े उस दिन देखण लागे थे, खत्म होण का नाम ना ले रही। अरे मरण ती की नौबत आगी, भी किमे काची रहगी के? अच्छा, तन्ने कोनी दिखदा? जै न्यू मेरे नाम किल्ले होते हो ना, ले मैं मरण भाजूं इनमें 10 बै। तू तो आच्छी बिच्छी मरेगी, उनके ऊपर साची हो रहा है, देख तो ले। ना, या बहुत बढ़िया। तेरी भाभी करे तो सारी सही, मैं करूंगी तो ढूंढ रहे हैं। अरे सारा गाम ने दिखे भाई की नौकरी छूट रही है, उनको दोहरान ना कोनी तो सहारा तो लाणा पड़ेगा। इब नहीं, नहीं, आज लोन, आज यो, आज वो, ये कोना भुगतण में आया करे, अपना करो भाई, अपना लोन लिया था। पर लोन भी इस घर खातर लिए होंगे। अरे ब्याह में जो लग गया है, बाबू ने मांगे थे, वो भी लोन लेके दिया, यो घर बनाया जब भी लोन लिया था भाई ने। तो किमे कोन था के घर में, धरतियां में हाथ थे थारे पहले जमा ए। बात धरती में हाथ टिकण आली ना होंदी, ओड कुणबा में के खर्चा कोन लागता? तम लुगाइयां ने के बेरा है? थारा काम सिर्फ यो है, घर का काम करो, खाओ पियो, मौज ल्यो, फालतू बातां में दिमाग मारण की जरूरत ना है। हाँ, हाँ, हम तो सुखी गूंखोरी करण की हाँ बस। हमने क्या बेरा है, हम रोटी थोड़ी खावां हाँ। इस घर में क्या चल रहा है, क्या ना, कोई बात नहीं, तेरे भी समझ में आ जाएगी एक दिन। मेरे तो समझ में आ रही है, लेकिन एक रपट में तेरे और समझ में आ जाएगी, वो आधा हाथ खाली जागा ना जब। हाँ, हाथ उठाण लाग जाओ, अणका कान मार दियो मन्ने। आगे न हो ले। खड़ा हो लियो, आगे नहीं बे। वो ढूंढ कमरा भी छोड़ दोगे, इसलिए बेचना काढोगे के? दो घड़ी सुख तो बैठण ना दिए, आगे न हो ले। मैं जाऊं लिकड़ के ना। काम का लागी रहूं सारा दिन जब तो राजी, अक ही बात कह दी तो चढ़ाटा उठ्या सै। ते पागल मान रहे सै। लोग सही कहा करते, रुपया में एक अलग ही नशा है। और देख, मन्ने तो ऊपर तै इतनी शर्म आण लाग रही है, जी नहीं कर रहा इस बैग ने नीचे भी धर दूं। बात तो तू सही कह है, जै तू यो सब खेल नहीं रच ना, यो अपना होणा ए ना था। खेल तो मैंने सारा ही प्लानिंग तै रच राख्या है। देख, वो मेरा शुरुआत में रोणा, नौकरी छुटगी, उसके बाद बेबे का बीमार होणा, उससे दवाई दवा के ल्याणा, अर फिर रस्सा ठा के भाजणा। मेरे जाल में नहीं फंसेंगे तो जावेंगे भी कित? अर एक बात बता, यो सारा ही कैश क्यों कढ़वा ल्याया? अच्छा, वो फ्लैट भी तन्ने चाहिए गुड़गांव में। अगला नू बोल्या साइन जद होंगे, जद पेमेंट पूरी कर देगा, जद सारा कैश कढ़वा के ल्याया। ओहो, तो ये रुपये मेरे ड्रीम होम के हैं, ये भी जरूरी थे। अर वो घर कोन्या, मेरे खातर स्वर्ग है। अरे वो तो सही हो गया, जो टाइम रहते मन्ने तेरी बात मान ली ना, वा गली सड़ी जिंदगी जीणी थी। अरे ये तो जन्नत में साथ हो गया अपना। हाँ रे, के माल ले रहा है? कौन हो? कौन? निकाल रे बैग ने निकाल। नू कोनी मानने। और बैठ। भाई। अंदर बैठ पहले तू। अंदर बैठ, चल बैठ अंदर। आप आ जाओ भीतर, कर ले रहे हैं। और जब भाई। पाँव भीतर कर, छोड़ दो, छोड़ अंदर कर पाँव। छोड़ दो। जाण दो, हमने तो तुमने जो चाहिए ले। सलब ना मार दी गाड़ी की, बता दी है। हाँ, ठीक, भाई। घुमा, घुमा। अंदर है, अंदर। शालू। हाँ माँ। आए, ये लत्ते तारले उतर सूख रहे हैं। और के, मींह आण नै हो रहा है, के भरोसा इस रात का कोई बरस जा। ठीक सै, माड़े सिले रह रहे हैं, प्रेस तो हो जाएंगे। ले माँ, ये भी आएंगे। आगे भाई। क्या हो गया? न्यू क्यूकर हो रहे हो? ये तो इसे और किसी ने पीट के भेजे हो। क्या हो गया? माँ, मेरे पै बहुत बड़ी गलती हो। मार मेरा। के बात तो बता पहले। यू के मतलब? हाथ जोड़ूं माँ तेरे आगे। तेरे बेटे पै बहुत बड़ी गलती हुई है। हाँ, तो तू बता। जिसकी सजा भगवान ने दे दी मेरे ते। बस। मेरे कुछ समझ में कोनी आ रहा भाई, तू के होया है, तू बता दे। माँ, कुछ ना होया। चुप है। यो सब तेरी सिखाइयां की वजह तै हो रहा है। जो तेरी सीख में ना होण ना, तो आज यो सब ना होना था। मन्ने खुद ना बेरा। माँ, लोन। के बात कर रहे हो? डट जा देवी, चुप हो जा, बोलो ना तू। रे बहू का क्या दशर हो रहा है? तू तो लोन भरण गया था, भरया के? माँ, ना तो मैंने कोई लोन ले रख्या, और ना मेरी नौकरी गई। फिर? यो सब तो हमने बस प्लाट और धर पर रुपया ऐंठण की मारी करया था। हम बाहर रहना चाहवां थे गुड़गांव, और हम रुपये लेके उड़े जावां थे, रास्ते में चोरी हो गए रुपये। अरे, यो ही भरोसा था, हैं? और बड़ा काला तेरे पेट में, इतना षड्यंत्र रच रहा। किस खातर? इन भाइयां पे, खाली कागज के टुकड़े खातर। अरे, तू इतनी मीठी बनकर नै दिल जीत गई, और मन्ने एक बार भी न्यू नहीं सोची अक तू किस हिसाब तै बात करे है। के बिगाड़ा था इन दोनों बेचारियां तेरा? तेरा जी करै के गुड़गांव में रहण नै? माँ, मैं बैग बोल ले ना तू। बेलिहाज, शर्म कोनी आई तन्ने? अरे ब्याह के पहले दिन तन्ने के माजना मारया अक मेरे आदमी की नौकरी चली गई, पहला झूठ। फिर मेरी छोरी बीमार है, दूसरा झूठ। फिर हम पैसे कोन्या ले रहे, हमने मांगते हाण शर्म आवे है, छोटा सा मुंह कह के तीसरा झूठ। और इब जब रुपये चोरी हो गए, जे चोरी ना होए तो तुमने तो ले लिया था प्लाट, चला दिया था इनके गल पे आरा। क्यां की चोरी? इनका तो मुंह पर धरी है झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। के इब किला बिचवा दे, यो घर बेच दो, थारा बहुत बड़ा पेट हो रहा है ना। भरता कोन्या यो। अरे, माफ कर द्यो। ये चोरी ना होई, ये भी इस घर में है ना, और किमे लेण आ रहे हैं ये। हाँ, ये आए न्यू है ही बुरे। तो फिर न्यू सोचा है, उस पैसे ने सेफ रख द्यां। और आड़ै जो वो कुछ हो रहा है ना, इसने बढ़िया तरीके तै खावां, ना। पड़कन। ना, इसा किमे तू बेटा कोन्या, बेटा कोन्या तू मेरा। एक काम करो, म्हारे तो सारयां तै गोली दे दो, फिर थारा ही राजपाट रहोगा उरे। गुड़गांव रहियो, दिल्ली रहियो, चाहे कित्ते भी रहियो, फिर थारा जी करे ना, उठे खुश रहियो। बाबू, गलती होगी, एक मौका तो दो कम से कम। गलती होगी। गलती की सजा या है, दोनों का हाथ पकड़ और गेट तै बाहर बगा के मारिए, और आराम तै जाएंगे ना तो इन्हें न्यू होगा अक हम आराम तै काढे हैं। ना माँ, माँ न्यू मत करे। अरे, हम कित जावेंगे? ये बालक सारी जिंदगी कमावेंगे ना, जब भी कुछ नहीं जोड़ पावेंगे, और हम तो किमे इन्हें देण जोगे ना रहे। अरे भाई, थारे आगे हम हाथ जोड़ां हां। ना माँ। तम भी, हमने दोनों ने पकड़ के हमने बेशक काढ दो। तो थारी के गलती माँ, तम चले जा। माँ, हम कित जावेंगे? हमने कोई ठिकाना कोनी। चली जा तू, आड़े तै मत ना शकल दिखावै तू। कित जाओगे? इब तै भी सोच रहे थे किते जाण की। इब इसने अपने घरां ले जा। इब उड़े चोरी करो। मैं सारे रुपये कितने? मैं कमा कितने? कमा लूंगा माँ। कमा लेगा ना? यो ना काट। माँ। तू एक काम कर। माँ। पग ले उन्हें ते। माँ। खोल रे गेट। माँ, उनने जो करी उनकी करणी उनका गेल। तू अपने आप ने क्यों दुखी करे है फिर? हम इनको कोई गिला शिकवा कोना थारे ते। के मुंह दिखावांगे इन? म्हारे तो रे कुछ ना रह रहा भाई, म्हारी पिलसण है, हम अपना गुजारा कर लेंगे, हम भी चले जावांगे आड़े ते। किसी बात करे है माँ, हमने कदे थारे पै मांगे हैं? ठीक सै गुजारा हो जा, कोई बात ना है। और जो कर्जा है ना, मिल बांट के तार लेंगे। और माँ न्यू बता ने, औलाद मुसीबत में हो तो माँ बाप सहारा ना देंगे तो के करेंगे? या गलती उनकी है। थारी गुनहगार हां। कोन्या माँ। तो अपना के कसूर था? चुप हो जा। इब किमे बच रहा हो इन दोनों का है। मारी ओड़ के मर गए वो दोनों ही। किमे ना बाबू, मैं न्यू कहूँ जो कुछ है ना, उस तै यो कर्जा तार ल्यो और तम भी सही रह जाओगे और हम कमा लेंगे। चल जा, दाल रोटी को जा। उतर जा बेटा कर्जा। ना टेंशन ले।